मीरन जे शहर मीरपुर ख़ास का मीर मौला बख्श रायमो सिंध जे सदा मलुक शायर सोलंगी यूसुफ जे गज़ल जी चूंड करे थो। मिलण जो शौक़ दिलबर खे रुगो मशहूर माण्हुनि सां, घुमण जो शौक़ दिलबर खे रुगो मशहूर माण्हुनि सां। मिलण जो शौक़ दिलबर खे रुगो मशहूर माण्हुनि सां। रूहानी राबता तिन सां वधाए वास्ता तिन सां, रखण जो शौक़ दिलबर खे रुगो मशहूर माण्हुनि सां। घुमण जो शौक़ दिलबर खे रुगो मशहूर माण्हुनि सां। मिलण जो शौक़ दिलबर खे रुगो मशहूर माण्हुनि सां। हुजे महफ़िल हुजे मेलो हुजे या को वॾो वेलो, वञण जो शौक़ दिलबर खे रुगो मशहूर माण्हुनि सां। घुमण जो शौक़ दिलबर खे रुगो मशहूर माण्हुनि सां। मिलण जो शौक़ दिलबर खे रुगो मशहूर माण्हुनि सां। सरासर सोलंगी यूसुफ नज़र आ सेल्फी में गॾु, अचण जो शौक़ दिलबर खे रुगो मशहूर माण्हुनि सां। घुमण जो शौक़ दिलबर खे रुगो मशहूर माण्हुनि सां। मिलण जो शौक़ दिलबर खे रुगो मशहूर माण्हुनि सां। रुगो मशहूर माण्हुनि सां।